हत्या कर दी मेरे बाबू की, वो भी थामने। पिंकी बेटी, एक बै उरै आ नै। हाँ बाबू, के कहो थे? बेटी, एक कप चाय का ल्या दे ना मन्नै। ठीक है बाबू, ल्याऊँ हूँ। हाँ, ल्या दे बेटी, फेर मैं भी काम पे लिकड़ूँ पी के चा, अर तन्नै भी फेर कॉलेज जाणा होगा। ठीक है बाबू, मैं पहला चा ल्या दूँ, फेर दोनों कट्ठे ही चाल पड़ांगे। हाँ, ठीक सै, ल्या दे बेटी। ल्यो बाबू। ले आई बेटी बैग? कॉलेज में बहुत ध्यान तै जाया कर बेटी, जमानो बहुत खराब सै, अर मन्नै सारा दिन तेरी चिंता रहै, हैं? ठीक सै बाबू, आप चिंता ना करो, मैं आपको सिर नीचे कोनी होण दूँ। या चिंता तो बेटी बाप सूं मन्नै रहेगी, जब ताईं तेरा हाथ पीळा नहीं कर दूँ। ना बाबू, इबे मन्नै पढ़णो सै, मैं पढ़ के नौकरी लागूंगी, आपको नाम रोशन करूंगी। हाँ, ठीक सै बेटी, फेर भी ध्यान तै रह, जमानो बहुत खराब सै। ठीक सै बाबू। बाबू। हाँ बेटी। मन्नै तड़के कॉलेज की फीस देणी थी, सारी छोरियां नै दे दी, मैं अकेली रह री हूँ। कितनी लाग गई बेटी? बाबू, 5000 लाग गई। ठीक सै बेटी, तड़के तू कॉलेज में जागी, जब मिल जाएगी तन्नै। ठीक सै बाबू। यार, मेरी बेटी फीस रह गई, न्यू कहती बापू सबनै फीस जमा करवा दी। ले भाई, म्हारी भगवान सुणेगो, बेटी खातर तो किसे न किसे गूठा टेक के ल्यावेंगो। मेरी बेटी की पढ़ाई अध में नहीं रहण दूंगा। बाबू, बाबू। हाँ बेटी। के बात बाबू, मैं आपनै दो दिन तै देख रही हूँ, किमे गहरी सोच में पड़ रहे हो। ना बेटी, किमे सोच में कोनी मैं। ले बाबू, तेरो यो कुड़तो पाट रह्यो थो, इसके मैं टाको लगा ल्याई। अर बाहर भीतर जाओ हो नै तो ध्यान राख्या करो। बेटी, काम कुम करदे हाणे कोनी ध्यान रह, पाट जा है। अर ओहो, ले वो तू फीस की कह थी ना, वो आए सैं, कॉलेज की फीस भर दिए बेटी। ठीक सै बाबू। बेटी, आपणे धोरै पैसा की बहुत तंगी है, थोड़ा ध्यान तै पढ़िए बेटी। ठीक सै बाबू। हाँ, ठीक सै बेटी। राम राम। राम राम भाई। और ताऊ, ठीक सो? भाई, ठीक तो किसा है। के बात है? के बताऊं तन्नै, और पिंकी की कॉलेज की फीस भरणी थी, उन खातर भी गूठा टेक के ल्याया हूँ। ताऊ, अर कॉलेज कालेज का चक्करां नै तो छोड़ दे, अर मैं न्यू कहूँ, या मेरली जीजी नै तो तू ब्याह दे इब, क्योंकि कॉलेज आलो माहौल कोनी रह्यो इब। कॉलेज में जावती हाणी रास्ता पे 70 गुंडा खड़े रहे बण के वेलड़ का। अरे भाई, मैं तो न्यू सोचूं हूँ, हम तो को पढ़्या नै, अर बालक, ये बालक तो कम तै कम पढ़ लेंगा, इनकी तो जिंदगी बण जाएगी, किते लाग जाएगा तो। म्हारी तो कटगी, ये तो दुखी ना होंगा। तेरी सोच तो ठीक सै, पर समाज की सोच कोनी ठीक। ठीक सै, समाज सोचे उल्टो आजकल। ताऊ, अर तू बता दे के कम पढ़ ली, घणी पढ़ ली। पढ़ तो घणी ली, पर भाई, वा पिंकी न्यू कहा, "बाबू, मैं पढ़ के किते न किते नौकरी लागूंगी।" अरे ताऊ, ये खामखा की बात सै सारी। न्यू बता, आजकल छोरां नै नौकरी कोनी, छोरियां नै नौकरी मिल जाएगी किते? भाई, बात तो तू ठीक कह सै। अर मैं कहूँ हूँ, ये कोई बढ़िया सा छोरो देख के अर इसका हाथ पीला कर दे। भाई, कोई बढ़िया सा छोरो भी, मन्ने तो बेरो कोनी, इतना बाहर भीतर जा कोनी। तो ताऊ, ये तो देखा हो, जब किते तेरी नजर में आवैगो, न्यू तो घर बैठ्या तो कोनी आवे। ले भाई, कराएगा, किमे न किमे देखांगा किते। कर ले, मैं न्यू कहूँ हूँ, आज समाज ठीक कोनी। भाई, बूझां किसे नै, कोई बालक बढ़िया मिल जाएगा तो। ठीक सै ताऊ, मैं चालूँ ही, हैं? ठीक सै भाई। मन्ने थोड़ा काम जाणा है। ठीक सै भाई, जा। ले ताऊ, बैठ जा, लेट जा। एक काम कर, लेट जा तू। ताऊ, इसी के मजबूरी होगी, मन्ने न्यू तो बताओ, हाँ? मैं पिछला 2 सप्ताह देख रहा हूँ, वो सरकारी अस्पताल में जाओ और ये खून दे के आओ। भाई, वो सारो रोलो गरीबी को सै भाई। गरीबी नै मार राख्या है। ये मैं छोरी नै पढ़ाऊँ हूँ, उसमें भी खर्चो लागे है, ब्याहूंगा उसमें भी लागेगो। तो ताऊ मन्ने न्यू बता, ये शरीर रहेगो जब किमे कमावेगो, जब किमे कर पाओ, ये शरीर को नाश क्यों कर रहे हो? बेरो तो भाई मन्ने भी सै, अक शरीर रहेगो जब किमे करूँगा, लेकिन के करां भाई, गरीबी मजबूरी कर रही सै। ताऊ, तो मन्ने न्यू बता, ये दो दो बोतल दिन की खून देण लाग रहे हो, ये शरीर की कई तरह खून की पूर्ति भी तो होणी चाहिए। भाई, देखी जाएगी, हो जाएगी। मैं सोचूं हूँ कि हर ढाल छोरी का फेरा फेर दूं, एक एक रुपये को मोहताज सूं। तो ताऊ यो मत कर, यो गलत सै। जब शरीर ना रहोगा, अपने साथ ना देवै शरीर, तो एको के कर पाओ, न्यू बता तू। अरे अगर तेरे सिवा कोई सै को? हाँ, सै तो कुण भाई, मैं ए सूं। तो मैं न्यू कहूँ, अपनी दिहाड़ी मजदूरी फालतू कर ले, इसते बढ़िया, पर यो काम मत कर ताऊ। अर यान बेरो लागेगो जब के सोचेगी वा? ठीक सै भाई, तेरी निगाह में कोई बढ़िया बालक हो तो यो रिश्तो करवा दे तू भाई, मेरे भी सिर तै बोझ उतर जाएगो। ठीक सै ताऊ, मैं देखूँ, मेरे साथ को है ना, वो नौकरी ला रह्यो है, हरियाणा में लाग्यो है, अर मैं बताऊँ आपने उसको पतो, आप देख लियो जानकारी, एक बार बातचीत कर लियो उठे। ठीक सै भाई, ले आइए, देख ल्यां। ठीक सै, तो आप आराम करो, मैं चालूँ, हैं? ठीक सै भाई। लेट लो थोड़ा। ठीक सै ताऊ, मैं चालूँ, हैं? ठीक सै भाई, चल। बाबू, यो के कर रहा है तू? जे तेरा ही कुछ हो गया तो मेरा के होगा? के करूं बेटी, कोई पैसा किसे के लिया करदा, उननै भी देणा बंद कर दिया। मेरे धोरै तो भी एक यो रास्ता बच रहा था, अर मैं सोचूं किसे ढाल तेरा हाथ पीला कर दूं। या इच्छा है मेरी कि तो बढ़िया घर में तेरो रिश्तो हो जा। बाबू, मन्ने बेरा है अपने कुछ भी कोन्या, लेकिन पढ़ाई अच्छा जीवन को आधार है। मैं पढ़ लिख के है ना, नौकरी लाग जाऊंगी। बेटी, इस मजदूरी तै तो मैं तन्ने इतना ही पढ़ा सकूं था, ये मेरा कोई चारा कोनी, मैं इतना ही है। तेरा फेरा फेर दूं बस। बेटी, तू चिंता ना करे, तू रो ना ना, मैं तेरा बढ़िया काम करूंगा, बढ़िया घर में रिश्ता करूंगा, तू चिंता मत करे। अर बेटी, तू रो मत। चौधरी साहब, अपणे तो एक लड़की है, अर लड़की माँ नै गुजरी भी कई साल हो गया, अर मन्नै खूब देखभाल करके लड़की बढ़िया पढ़ा रखी है, बीए फाइनल में है। आप देख लो, आपकी समझ में आ जाए। पढ़ाई में भी लड़की होशियार सै। अर चौधरी साहब, लेण देण में भी अपणे तो कुछ नहीं है, मैं मजदूर आदमी हूँ, गरीब आदमी। चौधरी साहब, हमने कुछ कोनी चाहिए, बस बाळक सुथरा होणा चाहिए। म्हारे मनोज की जोट मिल जा, संस्कारी हो। हाँ चौधरी, छोरी तो खूब पढ़ा राखी है, होशियार सै पढ़ाई में भी। आप एक बार देख लो, आपका समझ में आ जाए, चौधरी साहब कर लियो रिश्ता। कोई बात कोनी चौधरी साहब, एक बार लड़की नै बुला दो आप। हाँ, ये बुलाओ चौधरी साहब। पिंकी, आइए बेटी एक बार। बैठ जा बेटी। या लड़की है चौधरी साहब। नमस्ते। नमस्ते बेटी। और के नाम है तेरा? जी, पिंकी। के करा करे तू? BA final. अच्छा, और काम कुम कर ले सारा घर का? हाँ जी। कुछ सिलाई सुलाई भी जाणै है के? हाँ। काम कुम की जी चिंता ना करो, घर का सारा काम कर ले है। मेरी बेटी बहुत समझदार सै। चौधरी साहब, फिर हमने के चाहिए? सुथरा बाळक मिल जा, काम धंधा करण आळा मिल जा, बस, और कुछ ना चाहिए हमने। और हमने या रोक दी, हमने पसंद है। ठीक सै जी, आपकी जो। और बेटा मनोज, तन्नै कुछ कहणा है? ना बापू, जो आपनै ठीक लगे। तो ठीक सै चौधरी साहब, बाळक म्हारै पसंद आ गया है। आप बता दो कद का मुहूर्त लिकड़वावां। जी, म्हारै छोरी पसंद है, म्हारी तरफ तै कोई दाब मत मानियो, बेफिक्र हो जाओ कती। और इब आप बता दो कद का मुहूर्त काढां। ठीक सै जी, आपकै लड़की पसंद आ गई तो आपनै जो तारीख ठीक लागै वो टेक लियो और उसनै कर लियो, हम तो उस समय तैयार सां। ठीक सै जी। ठीक सै चौधरी साहब। राम राम। राम राम। ठीक सै बेटी, तू आगले घर जाई, संभल की अर परिवार तै मिल की रहिए, कोई शिकायत नहीं आनी चाहिए उड़ै तै। ठीक सै बाबू, आप दिक्कत ना मानो किसे बात की, मैं आपको सिर नीचो कोनी होण दूं। ठीक सै बेटी, जा तू घर को काम कर ले, अर मैं एक बार काम पर जा आऊं, आज कई दिन हो गए। भाई कृष्ण, हमने जिकरा सुना था भाई, छोरा का रिश्ता ले लिया। हाँ। छोरी देख के आया था? देख के आया हाँ ताऊ छोरी तो। के विचार सै भाई उनका? ताऊ ठीक सै, छोरी ठीक सै, सुथरी है, पसंद आगी। अर बेचारा गरीब माणस सै। भाई, छोरा का न्यू ही खामखा धक्का देस तू तो, फिर नौकरी लाग रहा छोरा, और किम नहीं तो घणा नहीं तो गाड्डी तो ले ले। ताऊ, हमने कुछ ना चाहिए, भगवान का दिया म्हारे धोरै सब कुछ है। तू चुप रह, बीच में ना बोलै। ताऊ किमे सोच समझ के कह है। हाँ, बता ताऊ। भाई न्यू सै, बढ़िया छोरा, सोहणा छोरा सै। और गाम में लोग के कहेंगे फिर तन्नै न्यू ही धक्का देगा तो। ठीक है ताऊ, या बात तो मेरे दिमाग में कोनी आई। आजकल छोरा कित पड़्या सै, न्यू लाग्या लुग गया। ठीक करया ताऊ, तन्नै टेम पर मेरे ताईं बता दी। तड़कै करूँगा किमे, एक्शन लूँगा तड़कै। हाँ। ठीक सै भाई कृष्ण, मैं चालूं सूं, तू तेरा ध्यान राखिए, परिवार को भी ध्यान राखिए, तेरी इज्जत बनी रहे। ठीक सै ताऊ, ठीक टेम पर बता दी तन्नै। मैं चालूं सूं। हाँ, सही काम करया ताऊ तू, आज टेम पर बता गया। देख्या, ये हाँ बड़े बड़े माणस हैं ये बात। अबे बैठे थे वहीं, आप वो गरीब है, आप पे ले आओगा, कितना पे ले आओ, अब इनके मतलब है। इतना स्वार्थी ना होया करते। अरे समाज की भी देखी जा है, तड़के न्यू कहेंगे, "क्या आया तेरे छोरे ब्याह में?" ये बताओगी? वो बेचारे गरीब है, कित तै ल्याओगा? वो आप पे करेगा, वो उसका काम है। देख बेटा मनोज, तेरे बाबू की या बात कितनी गलत सै। क्या हो गया? के गलत कर दिया मन्नै? एक गरीब की आत्मा दुखाणी बहुत गलत बात है। तो? गाड़ी मांगे है उन पे। बापू, या तेरी गलत बात है। बेटा, तू नौकरी लाग रहा है, दाऊं सरकारी नौकरी, कौन कौन मांगे गाड़ी? तो बापू, उनके हालात तो देख, गरीब सै वे। तो गरीब आप इन कौन करे वे? गरीब वे अपने कर्मां तै सैं, हमने के गरीब बना दिए वे? तो बापू, उन तो पहला बता देता, गाड़ी चाहवां हमने। तो उनने के दिखा कोन्या था, अक इतने ठाडे घर में ब्याह करां तो के मैं देणा पड़ेगा? तम चुप चाले बैठे रहो। हाँ, ठीक सै। अरे मैं जाके आऊँ है गाम में ने, अर तड़के तैयार हो लियो, तड़के चल आई उड़े, उसने बता के आवां गाड़ी की। हाँ, कदे वो बैठा हो। के चक्कर सै माँ बापू? गाड़ी, गाड़ी। पता है, सुथरा बाळक चाहिए था, घर में काम करता। इसके तो दिमाग को पता नहीं क्या हो रहा है। अरे, चौधरी के करणा? ब्याह को एक हफ्तो रह रह्यो है। राम राम चौधरी साहब। राम राम। आज न्यू क्यूकर आणा होया? न्यू आणा न्यू होया चौधरी साहब, ये बात तै के लुकाणा छुपाणा। छोरा म्हारा नौकरी लाग रहा है, अर वो भी सरकारी। हाँ, लाग रहा है। हमने किसी चीज की डिमांड करी कोनी आप तै। हाँ ना जी, कोनी करी। लेकिन मेरी एक डिमांड है, मन्नै चाहिए गाड़ी, अर वा भी 10 लाख तै ऊपर आली। चौधरी साहब, क्यों मेरा मराया मारो हो, म्हारी फुर्सत कोनी गाड़ी देण की। देखो चौधरी साहब, मन्नै भी समाज में मेरी हैसियत राखणी है के मैं। चौधरी साहब, आपने जब बात आगे बढ़ाई थी, जब मैंने आगे कदम उठाया था ना, मेरी कड़ै हिम्मत थी। अब देखो चौधरी साहब, इब भी मन्नै टेम तय बता दिया आप तै, इब भी एक हफ्ता रह रहा है। जे या डिमांड मेरी पूरी करो, तो बरात की बाट देखियो, ना तो यो रिश्ता न्यू समझ लो टूट गया है। चौधरी साहब, मेरे तो एक छोरी है, अर क्यों म्हारी समाज में के इज्जत रह जाएगी, न्यू मत करो तम। देखो चौधरी साहब, जो बात थी वो हमने दी बता, इब भी टेम है। चौधरी, म्हारी भी कोई इज्जत है समाज में, तड़कै रिश्तो टूट गयो, लोग न्यू कहैंगे, छोरी को रिश्तो क्यां टूट गयो, इसने तड़कै कौन ब्याह लेगा? देखो, न्यू मत करो चौधरी साहब। या गाड़ी की डिमांड पूरी हो जा, तो बरात की बाट देख लियो, ना तो बरात की बाट ना देखियो, ठीक सै? बाबू, आप इनके सामने गिड़गिड़ाओ मत। मन्नै इसा भिखारियां की ओड़ दहेज आणा की जरूरत कोनी। अच्छा होया इनकी असलियत पहला ही बेरा पाटगी। आप हाथ ना जोड़ो इनके आगे। बापू क्यों गाड़ी गाड़ी करण लाग रहा है? भगवान की दया तै अपणा कन सब कुछ है। ये गरीब है, इनका हालात तो देख ले। तू चुप रह, मैं तेरा बाप सूं, अक तू मेरा बाप सै, मैं आप बात कर लूंगा। हाँ। जी सुथरा बाळक थ्याण लाग रहा और उन्हें के चाहिए, भगवान का दिया सब वो कुछ। मेरा काम है, यो ब्याह कोन रहा जा, ब्याह जाएगा। चलो ठीक सै चौधरी साहब, बात बताई है, उस पर गौर कर लियो ना, फिर देख लियो। चलो। बाबू, तू इसा माड़ा मन मत करे ने, ऊपर आला सब ठीक कर देगा। बाबू। बाबू, बाबू। जी इस दुनिया में ना रही है। बाबू, बाबू। जी इनकी अंतिम इच्छा यह थी कि मेरी बेटी की शादी में कोई अड़चन ना आवे, इसलिए इन्होंने अपनी दोनों किडनी बेच दी। और ये लो। तन्ने क्यों करा इसा बाबू, क्यों करा? बाबू तन्ने क्यों करा? एक मेरे ब्याह खातर तन्ने अपनी किडनी बेच दी। बाबू क्यों करा तन्ने इसा? देख्या, सामने को थे ना, गरीब है यो। इब इनने पैसा जुगाड़ तैयार कर राख्या है, गाड़ी भी लिकड़वा राखी होगी। चलो, देखां हैं किस रंग की गाड़ी ले आए हैं। हाय बेटी, के हो गया? हत्या कर दी मेरे बाबू की, वो भी थमने। थमने गाड़ी चाहिए थी ना, ये लो 10 लाख और ले आओ गाड़ी। पर थारी गाड़ी तो आ जाएगी, मेरा बाबू कित तै होगा? हो गया होगा राजीव, भर गया होगा तेरा, इतनी नाटी मैं, लेकिन यो आदमी कती नहीं मान्या। अगर मर्द हो ना तो दहेज नहीं, जिम्मेदारी लो। कमाकर खिलाओ उसे जो तुम्हारे लिए अपना घर छोड़कर आई है, वरना दोस्त, मूछें तो कुत्ते बिल्ली की भी होती हैं।